जबले बघावा जिंदाबाद। देख के हाथ लगा दी जबले बघवा जिंदाबा। भैया हो अपना के बाग साबित कर रहल बाड़े अरविंद अकेला कल्लू जी। भैया हो तड़कता भड़कता का रंगदारी सॉन्ग है। मतलब कि भैया कहल जाला कि एकदम दोनों पक्ष में लड़ाई होवे झगड़ा होवे तो वो लड़ाई ना एकदम रंगदार एकदम सॉन्ग होला। भैया हो अरविंद अकेला कल्लू भी कम ना हुए और लड़की के घर वाला भी कम ना हुए। दोनों भैया एकदम लड़ाई झगड़ा में एकदम एक नंबर हुए। भैया हो लगातार लड़की के घर वाला एकदम गुंडा हुए। काहे कि भैया उनके घर में एकदम पुलिस छापा मार रहल बाड़े, लगातार हथियार उथियार रखले बाड़े। ऐसा कुछ सपना चौहान कह रहल बाड़ी। भैया हो सपना चौहान कहा ताड़े कि हमार घर में छापा मारल बा, जानू हम ना आइब। काहे कि भैया हमरा पहरा दे रहल बाड़े, बाबूजी हमरा पहरा दे रहल बाड़े। हम बहुत बच बच के नहीं लेकिन हमरा बस के नहीं खे। तो ये कहा ताड़े कि तोरा के अरविंद अकेला कल्लू कहा ताड़े तोरा के हाथ लगा दी पगली जबले ई बघवा जिंदा बा। ये हम बाघ हैं बाघ, सबके मार देव सबके ठोक देव। जब तक बघवा मर जाए तो समझिए कि मर गई नहीं, पर बघवा के कोई नहीं एकदम छू सकेला। भैया हो एकदम लड़की जी हिया प्रभा राज बिया और अरविंद अकेला कल्लू के आवाज़ है और सपना चौहान बाड़ी जी की खेसारी लाल यादव के छोड़ के अरविंद अकेला कल्लू के संग काम कर रही बाड़ी। भैया हो सारे गामा हम भोजपुरी से गनमा आयल बा जे कि भैया हो आर्यन शर्मा एकदम भैया म्यूजिक देले बाड़े। भगीरथ पाठिका जे गनमा लिखले बाड़े बघवा जिंदाबाद। बहुत अच्छा गाना है भैया, जाके सुने। नया बने हमारे चैनल को लाइक सब्सक्राइब कर ली। भोजपुरिया समाज जिंदाबाद हो भैया।